संगवारी हो, अभी हमन मन आए हन मन कुरैशी भैया तीरा कुछ बातचीत करे बर। अच्छा। भैया, तो आप मन के पहला फिल्म बीए फर्स्ट ईयर से लेकर यहाँ तक के सफर ला अगर आप मन ह कुछ शब्दों में अगर बयां करहू त कैसे कर? क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे? अगर एक शब्द में अगर एला बयां करना है तो मैं ये बोल सकता हूँ कि ये माता पिता के आशीर्वाद है। बात तो सही है। और इतना नॉर्मल से चेहरा ला, इतना नॉर्मल से कद काठी वाले लड़का ला अगर पब्लिक पसंद कर दी तो पब्लिक के सपोर्ट है। ये दो चीज के बिना इतना साल के जो सफर है, इतना 30-32 फिल्म के जो कैरियर है, वो पॉसिबल नहीं है। काबर कि आप खुद ही देखते हो कि एक दो पिक्चर में ही आदमी कहाँ गायब हो जाते, पता नहीं चले। तो इतना 30-32 फिल्म लगातार कर पाना ये आसान नहीं है। ये आप मन के प्यार और माता पिता के आशीर्वाद से पॉसिबल हो पाया। Next question. आप मन अभी छत्तीसगढ़ के इतना फेमस कलाकार बन चुके हो, तो जो नया कलाकार आथे, जिमन ह, कोई झन मन आजकल हे कि सीजी में ऐसे ट्रेंड बन गए हे कि जिमन मन रील वीडियो बनात हे, कॉमेडी वीडियो बनात हे, आजकल उमन मन हीरो बनत हे, तो उसने छोटे छोटे मन ला मतलब आप मन ह का सजेशन देना चाहो? हर छोटे आदमी ही बड़े बनथे ना। जेमन आज हीरो बने, ओमन भी तो पहला एक सब्सक्राइबर से या एक व्यू से चालू करे होही ना। कितना समय लगिस? 10 साल, 5 साल, 7 साल, 3 साल समय लगथे। आप मन कंसिस्टेंसी बहुत जरूरी है। लगातार करते रहो, जो भी काम करत हो, लगातार करते रहो। अगर आप मन कोई चीज लगातार करत हो तो आप मन फेल नहीं हो। आज जो भी है, चाहे अमलेश हो, धनेश हो, और जितना भी यूट्यूबर्स मन काम करत है, है ना, चाहे वो पकलू 85 हो, जितना मन भी काम करत है, वो ओमन समय लेके आए हैं ना, सब झन ला समय लगे। दूसरा, एकर अलावा जे मन ला अगर ये लाइन में आना है तो मैं आप मन से निवेदन करूँ कि आप मन थोड़ा सीख के आओ। आजकल कंपटीशन बहुत ज्यादा हो गया, तो थोड़ा सीख लो, वो ज्यादा इजी हो जाएगी। आजकल भैया ऐसे देखे गए है कि कोई भी अगर एक रील में फेमस हो जाथे तो ओला डायरेक्ट एल्बम, फिर एल्बम से डायरेक्ट मूवी। त हमन ला मतलब एक कोशिश नहीं करना चाहिए कि पहले थिएटर जाए, अच्छा से सीख के आए? त ए मन में का कहना? वही तो मैं बोला, तो सीख लो। आप जो बोले हो ना वो ठीक है, एक गाना, एक आध फिल्म, ओखर बाद का पहला फिल्म मिलना जो है किस्मत की बात है, लेकिन दूसरा फिल्म जो है वो मेहनत और टैलेंट की बात है ना। तो चल, कोई भी एक रील वायरल हो गइस, ओकर बाद में एक गाना भी मिल गइस, वो गाना भी चल गइस, अगला का, ओकर बाद का, जब अचानक 2.5 घंटे मूवी मिलही, तो वो में कैसे न्याय कर पाहू आप मन बिना सीखे? तो थोड़ा मैं यही बोलता हूँ कि थोड़ा सीख लो। थोड़ा सीखे में ऐसे होथे कि हाँ, अपन कम से कम टेक्निकल लैंग्वेज जो है वो तो कम से कम सीख सकते हो ना, कि डायरेक्टर का बोलना चाहते हैं, कोई कैमरामैन का बोलना चाहते हैं, वही पता नहीं तो आप मन खुद हंसी के पात्र बनहू। थोड़ा सीख लो, ज्यादा अच्छा है। ठीक है, धन्यवाद मन कुरैशी भैया, आप मन ला नया मूवी के बहुत बहुत शुभकामनाएं। अभी हमन आए हैं इशिका दीदी से बातचीत करे बर थोड़ा। ठीक है। दीदी, मैं हाँ आप मन ला एक ठो गाना आए रहिस एल्बम जो आपका शायद फर्स्ट रहिस हे, जो एक अरे कहना क्या चाहते हो? गाना के नाम याद नहीं आता। अबे साले। वहाँ, हाँ, मोला ऐसे तो मोर मन है गोरी तोर हो गए ना, अब गाना याद आ गया। वहाँ से आप मन ला जाने हो, तो वहाँ से आप मन एल्बम की स्टार्ट करे हो, फिर मूवी, तो आप मन अभी मतलब छत्तीसगढ़ के मुख्य किरदार के रूप में हो। क्या बात। तो आप फेमस होने के बाद ऐसे कुछ लगथे कि नहीं, मैं फेमस हो गया हूँ तो मोर थोड़ा बाहर जाना, मोर थोड़ा सिक्योरिटी और थोड़ा ऐसे चीज जो एक नॉर्मल लड़की है कर सकथे, वैसे कुछ है छूटे कि नहीं? देखो, सबले पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जैसे कि ये सवाल करिस मोर से कि सिक्योरिटी के बात, तो मोला ऐसे नहीं लगे। अगर सिक्योरिटी के बात होतिस तो जहाँ मोला लगथे मैं वहाँ जरूर लेके जाता हूँ, लेकिन सब मोर अपन लोग है, वो मन से मोला का सिक्योरिटी चाहिए, तो मैं ये सब नहीं करूँ। और जहाँ पर कभी कभी ऐसे होथे कि कोई पब्लिक ला आप ज़्यादा कुछ छूट दे देथो तो आपसे बदतमीजी करथे, वो चीज़ से बस मोला थोड़ा सा मैं बचत रहता हूँ। बाकी मोला सिक्योरिटी के ऐसे कोई जरूरत नहीं है, मैं खुद डॉन हूँ। डाउन टू अर्थ नहीं हूँ मैं, हाँ, डॉन हूँ बोली हूँ। डॉन। तो दीदी, आप मन इतना फेमस हो गए हो, तो आप मन मतलब ऐसे कभी लगथे कि अपन माँ बाप से, मतलब थोड़ा फैमिली वाले से का दूर जाते हो? जैसे बॉलीवुड वाला मन ला देखो कि जैसे फेमस होथे तहाँ ले माँ बाप से थोड़ा अलग हो जाथे, मतलब उकर थोड़ा जिंदगी पूरा अलग चले धर लेथे। तो वैसी टाइप जीवन अगर होवत कि नहीं अपन? मोर परिवार तो खैर डॉक्टर, पूरा खानदान मोर डॉक्टर से बिलोंग करथे। पापा डॉक्टर है, मम्मी ओकर साथ में प्रैक्टिस करथे, बहन डॉक्टर है, मौसी डॉक्टर है, सब डॉक्टर है। मैं अलग लाइन में चले गए हूँ, लेकिन हाँ, मोर थोड़ा सा दूरिया बन चुके हैं, काबर कि मम्मी पापा से मोर मुलाकात एक एक साल, डेढ़ डेढ़ साल बाद ही होथे। और कभी कभार आ जाथे तो ठीक है। मम्मी पापा के साथ साथ मोर जो फ्रेंड सर्कल है, ओकर से भी मैं बहुत दूर जा चुके हवं। ओमन से भी बहुत सालों बाद मिलना होथे, बहुत सालों बाद। त आप मन ह बचपन से ही सोचे रहे हो का कि मोला छत्तीसगढ़ के कलाकार बनना है, कि अचानक से बीच से ऐसे जैसे मोला आ गए है? एक मैनिफेस्ट के वो नाम सुना आप? मैनिफेस्ट करना कि मैं बचपन से, मोर घर वाले मन भी छत्तीसगढ़िया हे, तो मन छत्तीसगढ़ी कुछ कुछ चीजों ला देखत रथे, तो ऐसे होइस कि महूँ गाना वगैरह सुनत रहेंव और मोर इच्छा रहिस हे कि मैं जरूर करहूँ, लेकिन ओकर से पहली मोला पुलिस लाइन में जाना रहिस हे, जो कि मैं ओकर बर बहुत सारा प्रैक्टिस करे रहेंव। मोर दौड़ भाग, कुछ कुछ ऑडिशन उहू में रथे, बहुत कुछ क्लियर करना, तो वो भी करे रहेंव। ओकर बाद में मोर मम्मी एक दिन मोला बोल दिस कि नहीं बेटी, तैं 4-4 बजे मत उठे कर, तैं मोर शोकेस में सजाए लायक बेटी हस, तोला नहीं जाना चाहिए। तो मोर दिमाग में क्लिक कर गई ये बात। ओकर बाद में मैं चुपचाप घर में बैठ गेंव। फिर डांस में मैं बहुत अच्छी रहेंव, तो डांस वगैरह, डांस इंडिया डांस में ऑडिशन देंव और डांस में भी, कोरबा डांस में भी मैं अच्छा थर्ड में आ रहेंव वो टाइम, बहुत पब्लिक रहिन वो टाइम में। ओकर बाद धीरे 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 करत मोला गाना वगैरह मिलिस और मोला प्यार होगे बहुत ही अच्छा रन करिस। ओकर कम से कम 70 मिलियन हे, है ना? और बहुत पब्लिक, दर्शक मन मोर बहुत ज्यादा प्यार दिस। ओकर बाद में फिल्म वगैरह करत हंव, फिल्मों में भी प्यार मिलिस। अब आगे मया दे दे मयारू 2, तो आप मन देखे बर जरूर जा। ऐसे है कि कोई भी अगर कुछ बड़े पोस्ट में जाथे या बड़े कुछ बनथे, कलाकार बन जाथे, त का है, गांव वाला मन और थोड़ा फैमिली में रिश्तेदार मन हा और कुछ कुछ दोस्त मन हा जले उले बर लग जाथे। त आप मन के भी मतलब फैमिली बैकग्राउंड में, दोस्त बैकग्राउंड में ऐसे कुछ देखे बर मिलिस? मोर परिवार ह जले नहीं, मोर परिवार काबर जलही? काबर कि ओमन जस्ट एकदम अलग हे और मैं जस्ट अलग हूँ, तो ओमन जले नहीं, ओमन मोला बहुत ज्यादा सपोर्ट करथे। और फ्रेंड्स मन मोर सब अलग लाइन से हे, वो मन भी मतलब अलग हे। जैसे मोर फिल्म लाइन में मैं हूँ, वो मन बहुत अलग हे। हाँ, फिल्मी लाइन में अगर कोई जलत होही तो ओमन ला स्वागत हे, ओमन से भी मैं बहुत ज्यादा फेमस हो सकत हूँ, तो मैं चाहूँ कि तुमन जलते रहो, हम अपने जलवे बरकरार रखेंगे। आजकल छत्तीसगढ़ में ऐसे देखे बर मिलथे कि लड़की मन ह ज्यादा घर से निकले नहीं, मतलब अपने घर गृहस्थी में सिमट के रहिथे, त ऐसे लड़की मन बर आप मन का कहना चाहते? जैसे कि घर गृहस्थी के बात है तो सबके अपन अपन एक थॉट्स होथे। जेला आजकल तो कोई रोक टोक नहीं है ककरो घर में, अब एकदम गिना चुना हो सकत है पूरा, जैसे सब चीज ला देखत हुए लोग कि बाहर निकलना है, बहुत कुछ करना है, ऐसे करके तो करत है। और हमर घर में कोई रोक टोक नहीं है, तो हम ये लाइन में आ गए। और गृहस्थी के बात करो तो वो मन भी अपन लाइफ में बहुत ज्यादा खुश है, और जो प्रोफेशन पे है वो भी बहुत खुश हवे अपन लाइफ में। जैसे कि आप मन ह जो अभी नया क्रिएटर है या नया कलाकार है, ओ मन ला आप मन का सजेशन देना चाहते? मैं नया क्रिएटर और नया कलाकार मन ला यही सजेशन देना चाहूँ कि आप मन ला अगर फिल्म लाइन में आना है तो मेहनत करो और डायरेक्टर प्रोड्यूसर मन करा जाओ, मिलो और जो भी अपन बॉडी स्ट्रक्चर और थिएटर वगैरह जो करथे वो सब क्लासेस वगैरह करो और अपन मटेरियल होथे, हीरोइन मटेरियल होथे, एक हीरो मटेरियल होथे, वो सब में अपन काम करो। मैं दिखता हूँ कि नहीं दीदी हीरो मटेरियल? तैं तो पूरा अब फेल कर देबे हमर यहाँ के सब। धन्यवाद दीदी, आपके मूवी बहुत चले, बहुत ही शुभकामनाएं हैं। धन्यवाद दीदी, जय जोहार।